कान्हू हे नीलमा धोई प्रश्न एक पचारुछि देव गो बुझाई का देखु मते सकाल पहला बोलते पिला के 10 बजे जाए दौड़ करा में 10 बजा होई और मेल साके ने जान आरु काटले ठेया है देथे मोरे मां हां पत्र पत्र खाना सुन सुन कर कान्हू हे नीलमा धोई प्रश्न एक पचारुछि देव गो बुझाई तुमे जेते बेले बाबू बोरा जे हेलो सही समय रे बाबू केउ काम कल आगो बाबू हां तुमे जेन समय बराह अवतार धारण करथिल अच्छा से समय केन कामडा करथिल केन काम करलो जे तमर दांत भांगी गला हां और से दांत नेगिरी केन जगह रे रखलो और से दांत काना होइथिला मार मुश्किल इधा मुई बराह अवतार हेली होई जे का काम कोली जे दांत भांगी गला भांगी से दंत केन ना रखली रखलो और से दंत काना हला काना एंता दुती अनबरे आटण करबो सकाल नहीं फकट फकट ड्राइवर 30,000 32,000 पैसा गनबे जे धरी गिरी पलाबो नहीं रे मां ओरा दूती तू नहीं का मर्रा दुती नहीं भल बोलता हां जेते बेले तुमे बाबू बरा जे हेलो सही समय रे बाबू केउ काम कल काहे की गो बाबू तुमर दंत भांगी गला यही कथा कही देव आहे नयर बोला हागो बाबू हां इटा केन पुराण रे अछि से दांत रो काना उत्पत्ति हेइथिला ई कथाटा बुझाई गिरी कहले मुई विश्वास करी मार तोहर माय के पूरा दुले दुले आल में जड़े भूस के हले बिनु गाड़ी रे नहले ना हां रे मां बुही नहीं पारला का करबो यार नहीं का भगवान बराह अवतार हेतिली होए तो का काम करथले तकर दंत भांगी गला मैं गो बाबू और से दंत केन ना रखली मैं होई और दंत काना हला काना होई बेला टिके आसी कहीं जाउ छ ए आगो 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 कहीं जाउ छ कहला आबा आसो नहीं जानी तो कहीं डोण करी आसु छ सुसुडे जाऊ छे रे मां हेंता का नहीं जानी बोले डोण करी कहीं आसी छ जो ड्रेस खुलबार सुई बजो काल के नरसिंह नाच ओगो मैं काहे करथनी जे तुमे जानी छ आगो बेला कहीं जाउ नहीं जानी जे पलौ थिले बोल छ होए हेंता बाबू दिल कहीं जाउ छ बेड़ी टागिटी कहीं जाउ छ सखा आगो दुती सही गो मोर सुना मुही गो धनो छाई कहे मितते ए दुती बुझाई कहे मितते यहाँ दे सुरुद लागला कपिला इटा केबर कथाटे पदरते जानी जगा के भर कथा आगो पुराना कथा के धनो हेतु करी देलो मते दुती गो ओए गो बाबू आगो पुराना कथा के धनो हेतु करी देलो मते एमर धन मालिक सजनी गो धन बुझाई करे मितते धन बुझाई करे मितते धन बुझाई करे मितते भगवान जेते बेले बरा हो अवतार हेले काहे की बरा हो अवतार हितिले लगी आगो कश्यप ऋषिर दुईटी पुत्र गो अरे हिरण्य जे हिरण्याक्ष
আগ মোর ধন কহ গো বাবু কশ্যপ ঋষির দুইটা পিলা হয়ে হয়ে হিরণ্য হিরণাক্ষ কশ্যপর হিরণাক্ষ হয়ে হয়ে ই দুইজন কেনতা কলে জানিছ কা কেনতা কলে আগ তুই হস্তে পুনি আর পৃথিবী ধরিলে আর শুন গো দুতি প্রত্যক্ষ ই দেবাসুর মানে হেইকর সমুদ্র মন্থন কলে হয়ে হয়ে যেতে পদার্থ বাহলা সবু দেবতা মানে নেই গলে হয়ে গো বাবু লাস্ট কে গোটে নারীতে বাহলা যে বিষ্ণু নেই গলা হয়ে হয়ে অমৃত ঠেকি বাহারি পড়লা যে আমকু কুট কপট করি করে সবু দেবতা মানকে দেই দেলি হয়ে হয়ে আর এই পৃথিবীকে দুই ভাই ধরি করে রসা তলে পকাই তোমা বই হয়ে আর কেনতা কলে জানি জগা কেনতা কলে আগ তুই ভাই পুনি পৃথিবী ধরিলে শোনা গো তুই সগি আগ সেই পৃথিবী কি সেই দুই ভাই গো রসা তলে দেবে পকাই আগ দেবতা মানে যে মিশি বৈকুণ্ঠকে গলে সতে আর দেবতা মানে যে মিশি বৈকুণ্ঠ গলে সতে এ দুটি সই গো মোর সোনা মুহি গো ধন বুঝাই করে মিততে এ দুটি বুঝাই করে মিততে ফলসা পতর যতর খতর চুরি পিহিত হুলগুলা ফলসা পতর যতর খতর চুরি পিহিছ হুলগুলা হরে গার সব মরারে কাহলা যে পোস্টটা কর দেইছু মোর আগারে আবা কাম বলছনি যে নেই তোর লিক কোটি যাউছে রে মা আগো মামু মোর তো আধার কার্ড থি মোর লিঙ্গ भी नहीं नो আগো তুই নেই যা তু ন সেঠান কে কেন কেন अरे बड़ा हिंदी दिले দলো সেবা सुभद्रा नहीं पाइले माने जी না গো নেই नहीं पाए गो से कार्ड से बैला की आधार कार्ड थी तो लिंग नहीं ने बोला চুরি केनु लिंग লিক লিক বলছন লিঙ্গ পড়ে मुझे लिंग ने बसामी केन बोल ফলসা পতর যতর খতর চুরি পিহিছ হুলগুলা ইবসে ঘতালে মোর দুতি বুড়ি গো আগো দুতি বাবুলু ঢুলিয়াল ने हसो का गुलगुला आगो कहमे गुटे कथा काना रे मां ई बयस मोर घरता नहीं बोलू छ ई जन मोर पैसा नहीं देखू छ का इटा सबु मोर सादे गुटे मूल मूल हसू छ नहीं देखू छ ए दोला जुहार करले तक ठीक करे हो मां मैं कैसे दिन में साटे कर जे देख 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 उठामते मोर मोहनी लागबा तते ए हे बोलिया माछर गेल फिर होए होए এটা ভিটামিন খালে ননি কা হেবা গো তোর পছাই যে সেলফি রে মা ফুটে মাংস भी नहीं बाहरे आगो गार बूढ़ी हेली नार मान सिवा कहेगा बुढ़ी हेलु ये विटामिन खाले भी नहीं लागबर तोर देह एक्सपेरिमेंट आगो मुई केते विटामिन खाइली न मोर दिनी लागबार को का विटामिन खालू के मुई होय फिट फाट खाइसी इधर खाऊ जो तू मरी जीबू और जीभ हाथे बाहरी पड़वा का खाइमी का नहीं खाबू का खाइमी कफ सिरप खा होए ओए सखा तो देवता माने जेते बेले बैकुंठके जइछन होए होए हे प्रभु तुमे जदि रक्षा नहीं करबो गो आ पृथ्वी के जदि नहीं छड़ाबो ई पृथ्वी के रसा तले पके देबो ई सृष्टिटा ध्वंस के दिबा ध्वंस तो भगवान विष्णु केनता कले आगो बोरा हरु पकु से काळे धरिली गो आर पृथ्वी छड़ाली मुई तो बोरा हो भगवान तंतर पृथ्वी के छड़ाली होए गो बाबू आगो से दंत भांगी गला आगो चंद मुही आर समुद्रे पकाली नहीं जेते बेले तंतर पृथ्वी के छड़ाई दुई भाई नो से तंत भांगी जेते बेले गला समुद्र रे पके देले से होए तंत गो बाबू आगो मर्धन आगो सुवर्ण खणीते पुणी होई गला दुती
সতে আর সুবর্ণ খড়ি গো দুতি হই গলা দুতি সতে আর সোনা মুই গো দুতি সই গো ধন বুঝাই কৌছে তোতে এ দুতি বুঝাই কৌছে তোতে সে দন্তকে যেতবে সমুদ্র গর্ভরে ভগবান পকাই দেলে সে সমুদ্র দন্ত গোটে সোনা খড়ি হয়ে গলা সোনা খনি মানে সে দাঁত সুনা হয়ে গেল যেনটা কি দুনিয়ার সোনা উৎপন্ন হয়েছে হয়ে হয়ে বরাহঙ্কর দন্ত যেতবে ফিঙ্গি দিয়েছেন গোটে সুবর্ণ খড়ি হয়ে গলা গো বাবু আগমর ধন কহ কহ সে সুবর্ণ খড়িকে বিশ্বকর্মালে লাগু সুরামর পরাণ ধন আগ নারী মানঙ্কর পাই গো সজনিয়ার অলঙ্কার গঢ়িলা তক্ষণ সে বিশ্বকর্মা নারী মানকর লাগি সে সুবর্ণকে অলঙ্কার গঢ়লা হয়ে গো বাবু জারিলে হেলে কাঁ করব গো দিদি কেনা হেলা এই দুনিয়ারে তো 5 জন অশান্তি 5 জন শান্তি সে 5 জনকে কেবে বি শান্তি নি করি পারে আগো বাবু হ্যাঁ দুনিয়াতে 5 জন কিয়ে কে অশান্তি পিলা সখা আগ প্রথম রে নারী জাতি গোটই অশান্তি আগো প্রথমরে তোমার নারী জাতি অশান্তি নারী জাতি নাই বলবো হ্যাঁ নারী মানে বলো কেডা হক করব নারী জাতি নারী অশান্তি মানে জেন্ডার নারী জাতি বলে বিষয় আগো বড়মা আমি নারী মানে কাই হেলা অশান্তি গো আঙ্কু অশান্তি তোমার এররা পিলা মানে সখা নেই গো শুনো তো তোমার এররা পিলা মানে ওয়েন শান্তিটা শান্তিটা রান্ধি বাড়ি কি দউছ সোনা লেখা সুতর মা রান্ধি বাড়ি কি দউছ যে পেটে লাগানে কুটি দউছ আর বসে কি তাস খেলুছ শান্তিরে টিকে নিদ্রা মারুছ আগো পিলা মানগু নিন্দা নেই সখা তো নারী মানে কাহি কি অশান্তি আগ গুড়ু মুড়ু যেতে হলো কারো দেলে গো সজনি আরে ন হইব শান্তি গুড়ুর মুড়কে বি পিঁধে দে তো শোনা কি আমার নারী মানকু আর জনে কর মাইকিনাতে যদি অলগা প্রকার ডিজনটা হাতে দেলা পিঁধি হয়ে হয়ে ইথর বদলেই কছে কর্মী আর নেই বদলে ভলটা নি খেলে ছাড়ে নি তা হে ডিজাইন কাম ঘেনমি বলবে নোয়া খাইরে পালি পড়ি থাকি যাত্রা পালি পড়িছে 2-3 হাজার দেখে যদি শাড়িতে ঘিন দেলু আর জনে কর মাইকিনা অলগা ডিজনটা করে পিঁধি দেলা ইথর আমার বাবুর বাকে হেনতাটা কিনে করলি কেতে বেলে বি শান্তি নেই সেতি লাগি কইছে আগ প্রথম রে নারী জাতি গোটই অশান্তি আর যেতে অলঙ্কার দেলে গণ হই বত্রুতি তো 2 নম্বরে কি অশান্তি কে গো আগ তৃতীয় রে অশান্তি গো তৃতীয় টই সাগর আর যেতে বর্ষা বর্ষুতিলে গো তার নেই পুরে উদর সখা তো 2 নম্বরে সাগর অশান্তি এ হয়ে তুই দীর্ঘ বর্ষ আবর্তক সম্বর্তক তৃণার পুষ্কর ই 4 মেঘ বর্ষা কলে বি সাগর পেট কে ভেনি হয়ে গো বাবু সেতির লাগি কহিছে কানা কইছে আগ তৃতীয় রে অশান্তি গো তৃতীয় টই সাগর আর 4 মেঘ বর্ষা কলে তার নেই পুরে উদর তৃতীয়
রে কি অশান্তি কে গো বাবু আগ তৃতীয় রে অশান্তি গো দ্বিতীয়তে অগ্নি দেব আর যেতে দ্রুত ডালু থিলে তার পেট নেই পুরিব সখা সত্য যুগে শ্বেত রাজা যজ্ঞ কলা হয়ে হয়ে সে যজ্ঞর ঘি খাই খাই অগ্নি দেবতাকে লুধু বুধু বিয়া দিয়ে হয়ে গো বাবু সত্য যুগে বি নেই ছাড়লা হয়ে হয়ে ত্রেতা যুগে বি নেই ছাড়লা হয়ে হয়ে তারপর যুগে অর্জুন খান্ডব দহন কলা হয়ে ও সদি খাই করে তার পেট দুখিয়া বেমার ছাড়লা হয়ে গো বাবু হেলে কাঁ করব গো ই যেতে ঘি দেলে বি কেতে বেলে বি শান্তি নেই সেতি লাগি 4 নম্বর রে কি অশান্তি জানি জগা কে গো বাবু 4 নম্বর কথা নেই কই নাই কো নাই কই পাঁচ 5 নম্বর কই হয়ে দুতি গো হয়ে গো বাবু তো 4 নম্বর কেনতা করব ওই রে বাড়ি তাকে পটাই জুগনি কে বাহ মহা জুগনি রে বাহ আগো কহিমি नहीं कहला नहीं कहो 5 नंबर टा कह दियो 4 নম্বর নি কই 5 নম্বর কহিমি होए 5 নম্বর রে নিজর ঝি গো केनता ই 10 লাখ টাকার কার বি দেইথা होए होए 3 গাড়ি বি খুরি গিনা দেইথার বিয়া করতার পটাইতা 8 মঙ্গলা দিনে যদি আসলা होए गो बाबू আগো মা কি আগো বাপা বলবাই ডাজি होए होए কাহ লাগো মা বইলা রহেলু নথি का हला गो मां बाबा बोला बोले सलू है अगो ई सबु देलो मोर काकी सास कहतला घुराकुट बिटे नहीं दे तो होए घोड़ा को रखता कुरु ठिता न दिन राती बोली सखा तो 8 मंगला पले गला खरा उसा के आसले अगो मोर सास कहतला से हमका जिनिस दे देबु पड़ी होए होए तो जते दिन पहुंची थिबा जियो होए गो जते नेले भी खरु के से शांति नहीं होई होए एटा 5 नंबर होए गो बाबू होए रे से पिला तो बियाह हमी की तार माई के दरकार जैसे नहीं को बरकार सुआ जा तो काना भीड़ अगो जो जान दो जो 1 नंबर कहनी 2 नंबर कहनी 3 नंबर कहनी 5 नंबर कहनी जान दो माने 4 नंबर मुई कहे में हां 4 नंबर मुई कहे में महाजी के रे मांगो नहीं कहला नहीं कह 5 नंबर कह ओए रे 4 नंबर कहि देले जीव 5 नंबर हां 4 नंबर कहले दुती गो होए होए 4 नंबर रे के जानि छ का के गो आगो चतुर्थ रे अशांति गो ओटोई ब्राह्मण होए अरे जेते दक्षिणा देले तार नहीं बुझे मन आगो बाबू सुना तो हां पुराण देखाबो खाली अंता भणी देला नहीं चले पिला दुती गो जदी केन यज्ञटे करथिमा होए होए शनि मेला करथिमा होए आज्ञा समाज के जुहार होए जदी बिगड़े पुरोहित आनना होए जदी चौल पकते टका 2000 दउछ होए गो बाबू हमर माइकना कहूतिला आर गुटे पॉकेट नियोग बोलथिला हां हे पॉकेट आनथिला हे बस्ता भी पुरी जेतिला होए होए आ टिके जदी कहितिले 8000 हेति तक बोली हुरगुनी हेति ब्राह्मण जीवाइता सेति लागि चतुर्थ रे अशांति ब्राह्मण होए गो बाबू बस हला मान जा तो पुराण का बोली छे का बोले छे प्रथम रे अशांति नारी होए किंतु पत्नी के जदी आत्मा रे जदी फल पाउथबो होए गो तु जेते कमे करी जेते अलंकार करथिले तते सुंदर होए होए से अशांति हो जहां दे पाल्लो तन लागि शांति होए तृतीय रे सागर अशांति होए गो बाबू चारि मेघ जेते बरसुतले भी काहे की अशांति होए जेते बरसिबा ई दुनिया रे केभे भी अपालक नहीं तेणु करी सागर आमर लागि अशांति तृतीय रे अग्नि काहे की अशांति तो जेते घी भी अग्नि रे ढालुथबो तुमर पुण्य होए होए तेणु करी आर भी घी दे पारबा कोनी विशेष अशांति होला बस चतुर्थ रे ब्राह्मण काहे की अशांति काहे तू लगे तुमे ब्राह्मण के जदी दान टिके दक्षिणा टिके दे पारबा तुमर पुण्य होए होए पंचम रे निजर झियो काहे की अशांति काहे तू लगी निजर झी के जेते भी दे पारलो निजर पाप नाशना होए होए आगे इटा गरुड़ पुओ राणर कथा को सुन दे इमन आर गुटे केन पुराणे पाबो जानि सका खेले गो आगो मोर धन होए होए এইটা পরা হবু রাণর কথা দুটি গো শুন দে ইমন
কেতে বেলু দুতি কে আন্দ বজ রাধা কে বইলে जो नहीं जो बुबरा ले केनता राधा, है राधा। মুই পত্রাং हाँ সকাল 10 বাজু 11 বাজু चलो সেথরা দিন বেলিয়া ফের तीन बेलिया तो डोर करथला का आगला होई সখা মুই